डिपार्टमेंट जे मां इहो चवंदसि पंहिंजी लॻभॻि पंहिंजी जेका कैरियर जी जेका सॼी फिलासफ़ी डिपार्टमेंट खां शुरू कई सर फरीदुद्दीन शेख साहब उन जी ऑनर में उन नंढिड़ो प्रोग्राम तरतीब ॾिनो आहे। हुन में मुख़्तलिफ़ उहे उस्ताद उहे मेंबर जेके उन सां मुंहिंजो वास्तो हुयो, जेके उनजा शागिर्द रहिया, जेके इनडायरेक्टली इनफॉर्मली उन सां मुंहिंजो तालुक़ु रहियो, उहे उन ते रिव्यू पेश कंदा। मां डॉक्टर प्रोफेसर खलीद रहमान माटी साहब वाइस चांसलर सेम यूनिवर्सिटी उनजी थैंकफुल आहियां त हुन सर फरीदुद्दीन शेख साहब खे ट्रिब्यूट पेश कंदड़ प्रोग्राम में उन पब्लिक कयो। असांखे अंदाज़ो आहे त यूनिवर्सिटी में जंहिं क़िस्म जी सिचुएशन आहे संदसि टाइम ॾाढो क़ीमती आहे, पर उन इहो बहितर सम्झो त हिकिड़े वॾे स्कॉलर खे जेकॾहिं पंहिंजी यूनिवर्सिटी ट्रिब्यूट पेश करे त उन में वाइस चांसलर जी हैसियत में बि ऐं ख़ुदि जीअं हू हुनजा उन टाइम ते कलीग या इन चइजे त शागिर्द या इन चइजे त उनजा रहिया उनजा हिन फैकल्टी जो हिसो रहिया। सो मां साईं डॉक्टर खलीद रहमान खुमाटी साहब जी जेका असां शुक्रगुज़ार आहियां उन हिन प्रोग्राम खे ऑनर ॾिनी ऐं हू असां सां शरीक थियो। गॾोगॾु हिन प्रोग्राम जे अंदरि जीअं त मूं ॿुधायो जेके हिते मौजूदु यूनिवर्सिटी जे अंदरि जेके उनजा सिधी तरह या अणसिधी तरह साईं फरीद साहब जा शागिर्द रहिया, उन्हनि जेका असां उहे हिते अॼु उनखे ट्रिब्यूट पेश कंदा। पर असांजी ख़ुशकिस्मती आहे त हीउ जेको प्रोग्राम आहे उहो ऑनलाइन न रुॻो हिते हलंदो। सर फरीद साहब जी फैमिली बि उनखे न रुॻो ॾिसी रही आहे, उनजी धीअ बि इन ते ॻाल्हाइणु पसंदि कंदी त असां उनखे बि वेलकम चऊं था। तज़ीन फरीद साहिबा खे जेका हिन जी जेका इन पंहिंजे वालिद साहब जे हवाले सां ॻाल्हाईंदी। मां वेलकम थी कयां डॉक्टर सहरगुल साहिबा खे। डॉक्टर सहरगुल साहिबा बि असांजे जो हिसो आहे, छाकाणि त असां उहा बि न रुॻो स्टूडेंट रही आहे फरीद साहब जी, पर गॾोगॾु हुन फैकल्टी मेंबर जे तौर ते बि सिंध यूनिवर्सिटी जे डिपार्टमेंट ऑफ फिलासफ़ी खे सर्व कयो आहे ऐं काफ़ी वक़्तु हुते पढ़ाईंदी रही आहे। सो तव्हां सभिनी जी जेका सा महिरबानी, उन सां गॾु मुंहिंजा डिपार्टमेंट जा स्टूडेंट ऐं उन्हनि सभिनी जी महिरबानी जो सभु जेके असां हिते शरीक थिया आहियूं। असां हिकिड़े स्कॉलर खे, हिकिड़े उस्ताद खे, हिकिड़े फ़लसफ़ीअ खे ऐं हिकिड़े मुदब्बर ऐं इंसान सर फरीदुद्दीन शेख साहब खे ट्रिब्यूट था पेश कयूं ऐं उन लाइ असां गॾु थिया आहियूं। मां ज़ोबिया खे चवंदसि त कार्रवाई खे अॻिते वधाए ऐं डॉक्टर सहर मैं उनके लिए एक छोटा सा कोट पढ़ना चाहूँगी जो कि काफ़ी मशहूर है, और वो ये है, इफ़ आई हैव सीन फर्दर देन अदर्स इट इज़ बाय स्टैंडिंग ऑन द शोल्डर्स ऑफ जायंट्स। वन एंड ओनली मैडम अमर सिंह। बड़ी मेहरबानी ज़ोबिया। और इसके साथ मैं जो है खुशामदीद कहती हूँ तज़ीन फरीद डॉक्टर ऑफ शेख फरीदुद्दीन साहब को। उन्होंने हमें इस पे ज्वाइन किया है। इस पे उस वक्त जब इस किस्म की फ़िज़ा थी, उस वक्त भी उन्होंने एक जो मजमून इंट्रोड्यूस कराया, टाइम पर आते थे टाइम पर जाते थे। ये हो सकता है कि मैं कहती हूँ कि इस मामले में हो सकता है कि मैं भी उसकी एक अच्छी स्टूडेंट ना साबित हूँ, लेकिन ये है कि वो अकेले, उसको इससे कोई परवाह नहीं थी कि कोई आ रहा है या कोई जा रहा है। वो हर वक्त अपने डिपार्टमेंट के अंदर जो है मौजूद रहते थे। जो भी उनसे मुलाकात करने आता, और यकीनन जो भी अगर कोई वाकई इल्मियत से ताल्लुक़ रखता है तो वो उनको उनसे ज़ाहिर उनका दिल दादा हो जाता। आखिरी बात जो मैं कहना चाह रही हूँ कि एक तो लिटरेचर से ताल्लुक़ रखने की वजह से
اور پولیٹیکلی جو ہے اس سے سیاسی نظریے کی وجہ سے اور دیگر جو لوگ آتے ہیں مذہب کے اس کی وجہ سے فلسفہ جوائن کرتے ہیں. رائٹرس ہیں تمام کا جو ہے ان کا ذکر کرنا کہ پتہ بھی نہیں چلتا تھا لیکن پھر جا کر ان کو پڑھتے تھے. مجھے یاد ہے کہ اسپینوزا پر جب پڑھا رہے تھے تو ایک رائٹر ہے جن کو نوبل پرائز بھی مل چکا ہے, ہی واز اے جو, اور مجھے اس کا ابھی نام جو ہے میرے ذہن سے جو ہے وہ ہو رہا ہے, مس ہو رہا ہے. آپ یقین کریں کہ پھر میں نے جا کر ان کی کتابیں پڑھی, ان کی ایک بایوگرافی بھی ہے. انہوں نے کہا کہ یہ کس طرح سے انسپائر تھے اسپینوزا سے اور کس طرح سے, تو اس طرح سے نہ صرف یہ, پھر میں آج کل جب ہم آؤٹ لائن دیتے ہیں تو اس آؤٹ لائن میں یہ ڈال دیتی ہوں کہ اس میں موویز کا ذکر بھی ہوگا, اس میں لٹریچر کا ذکر بھی ہوگا اور اس میں یہ سارے ذکر بھی ہوں گے, تو آپ اس سے آفینس نہ ہوں کہ فلسفے کا استاد کیا پڑھا رہا ہے اور کیا نہیں پڑھا رہا. یہ ہم نے اب مجھے بتانا پڑتا ہے کہ اب کی دنیا بہت مختلف ہو گئی ہے. اب کچھ ہمارے اسٹوڈنٹ جو ہے وہ صرف ڈگری کے لیے بھی ہو سکتا ہے کہ آتے ہوں, پہلے علمیت کے لیے آتے تھے, اب ڈگری بھی چاہیے ہوتی ہے لازمی طور پر. اور چونکہ وہ دوسرے ڈپارٹمنٹ کا حال دیکھتے ہیں, کچھ ہمارے پاس اسٹوڈنٹ, میں اپنا تجربہ بتا رہی ہوں کہ آتے ہیں تو بڑے شاکڈ ہوتے ہیں کہ باقی ڈپارٹمنٹس کا ماحول کچھ اور ہوتا ہے, ہمارے ڈپارٹمنٹ کا ماحول کچھ اور ہوتا ہے, اور ان طرح کا ایک شوشہ اور وہ رنگ بازی بھی نہیں ہے کہ ہم اپنے اسٹوڈنٹ کو دکھا سکیں اس لیگیسی پہ جو لیگیسی فرید الدین شیخ صاحب نے قائم کی. میں دعویٰ کے ساتھ کہہ سکتی ہوں کہ اسی لیگیسی کے فٹ اسٹیپس پہ چل رہا ہے. ہم جب ڈپارٹ میں آئے تھے تو میں اکیلی تھی, اور ود دا گریس آف میرے فیکلٹی ممبرس میڈم عرفانہ بیٹھی ہوئی ہیں, ان کا خصوصی طور پر شکریہ اس لیے کہ اکیڈمک کونسل میں ہمارے ڈپارٹمنٹ کا جو فلسفی کا سبجیکٹ تھا اس کو تمام ڈپارٹمنٹس کے لیے کمپلسری قرار دینا, یہ وہ واحد اچیومنٹ ہے جو فلسفے ڈپارٹمنٹ کو حاصل ہوئی کہ اب فلسفہ پورے سندھ یونیورسٹی کے تمام ڈپارٹمنٹ میں پڑھایا جاتا ہے. اور میرے ساتھ میری جو ہے ینگ فیکلٹی ممبر بیٹھی ہوئی ہیں. زوبیہ نے ایک ابھی جو ہے ایک پوسٹ لگائی تھی کہ لا کے اسٹوڈنٹ کس طرح سے وہ ان کو فلسفے کو پڑھ کر خوش ہو رہے ہیں. تو یہ ایک طرح سے ہم کہہ سکتے ہیں کہ اب جو ہے ان کا جلایا ہوا دیا جو ہے اب پوری یونیورسٹی کو فلسفے سے روشن کر رہا ہے. اور ان کا نام جب تک یہ ڈپارٹمنٹ رہے گا, جب تک اس کے اسٹوڈنٹ رہیں گے, جب تک یہ یونیورسٹی میں ہم احسان اس لیے مانتے ہیں کہ انہوں نے ڈپارٹمنٹ کی اس لیگیسی کو قائم کیا, قائم رکھا, ہمارے لیے ایک فٹ اسٹیپ چھوڑے ہیں کہ ہم ان پہ چل سکیں. انہوں نے کوئی اپنا فلسفہ امپوز نہیں کیا, کیونکہ اب ہمارے لیے جاننا بڑا مشکل ہوتا تھا کہ وہ جب فلسفی آف سائنس پڑھا رہے ہیں تو ہمیں لگ رہا ہے کہ جب پاپر پڑھا رہے ہیں اسپیشلی, کیونکہ پاپر بالکل اینٹی مارکسسٹ تھا. پاپر پڑھا رہے ہیں تو پاپر ہمیں لگتا تھا یہ بالکل وہ ہے, جب مارکس پڑھا رہے ہیں تو مارکسسٹ لگ رہے ہیں, جب اسپینوزا پڑھا رہے ہیں تو مجھے یہ لگ رہا ہے کہ یہ ان کے اندر صوفی بیٹھا ہوا ہے. تو اس طرح کی چیز انہوں نے یہ کہ ہم اپنے تمام بائسز سے لائک جو ہم کرتے ہیں اور ڈس لائک سے ہٹ کر فلسفے کا استاد کس طرح سے ٹیچنگ کرتا ہے یہ انہوں نے سکھایا. اور میں اب گزارش کروں جو ہے کچھ मैडम महिरबानी तव्हांजी. ऐं मैडम जंहिं नमूने सां ॻाल्हि ॿोल कई पई उन खां पहिरीं सर मीर मुज़फ़र ॻाल्हि ॿोल कई पई, ऐं त उहे सभु शयूं जेके असां सर फरीद खां इंटरेक्शन जे अंदरि हुआसीं, हुन सां पढ़िया आहियूं, उहे सभु शयूं असांजी मेमोरी जे अंदरि रिकॉल जेके थियूं